नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम आप सबके छोट भाई सिंगर सरोज सरगम। और बहुत अच्छा लागता कि आप सब एगो गाना के अभी सपोर्ट कर रहल बानी। काफ़ी अच्छा सपोर्ट मिल रहा बा टिकटॉक पर, काफ़ी अच्छा प्यार वर्ल्ड भैया। उ गाना सरोज सरगम ऑफिशियल चैनल एगो खुलल बा। जैसे पहले हमारा गाना के सपोर्ट करे रही सुगा ला लुगा उठा दे हम, भोला हमर दिल बा खोता लेखा भी अभी आप सब तनका तनका सपोर्ट कर रहल बानी। तो बस जैसे पर साल प्यार देनी वैसे ये साल भी प्यार देवे के बा और भाई पर एकदम कृपा बनवले रहे के बा। हमेशा बना रहना चाहिए। हमारे गुरुजी आदरणीय हमारे बॉस। नमस्ते, प्रणाम, हंस हर हर रिकॉर्डिंग स्टूडियो का महादेव। मालिक। आज हमनी सिमरनगढ़ बारा जिला के सिमरनगढ़ हंस रिकॉर्डिंग स्टूडियो में सब बानी सब हमनी के आज बहुत खुशी लागल कि अपने सबसे कुछ कहे के मौका मिली था कि आज हमनी के बोल में गाना बहुत सारा रिकॉर्डिंग भेला, भोजपुरी भी भेला कि रिलीज बहुत जल्दी होए वाला बा और सरोज सरगम ऑफिशियल पता अपने सबसे कृपा निवरा बाकी ऐसे ये प्यार बरसाते रही। चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी। जय हो। जय हो।